बिस्मिल्लाह रहमान रहीम, अस्सलाम वालेकुम जी। व फजांगड़ी हैसियत के यो यो कसनुम अगस्तल खोता सु यकीनो कई जिज बख्तियार खटक दी यो छतलान दी चिता सु समरा रागली खागली मोतबर हजरात ही मशरान दी हमजूली दी कशरान दी दिजवन दे हर अड़ख सर तालुक लरुन की कसान दी का आगे के सियासत मदारान दी इदे टोटल मजमुई दा गुंड जिसोक रा जोड़ई मुंग तक खालिस मुखलिस पस्टेज माने दावत रा की और मुंग सिर्फ ते टुको अगलूब उकु इदे शा ते चा चा खिदमात ती मेहनत ते नजब दे पेंडाल की चिदा समर और रुस्त दा कशरान नास थी नो दे मख की मशरान दे पारा द्राना तासु दे चकचकु यो इस्तेकबालो की दे दिस ज्यात मेहनत कर दी यकीनो कई मिनवालो दा किस्म मोतबरे गुंडे सपट गई ब्रगई की राजूड़ी की खुतासु दा इदे खबर एहसास निश्ते जे संग दे हाल तजराग लमा इदे इदे हाल दे गुंडे दा सहरा चे दे कम नुम जिक्र ब्या ब्या ओशो दे कम मशर दे अजीज खान लाला अगोई तसमरा मसले मसाइल जूर शी दे मोहतरम नाजिम सिब दे हिमायतुल्ला मयार सिब जिक्र ब्या ब्या ओशो अगोई तसमरा मसले मसाइल जूर शी चे बई दा गुंडा पकम नियत पाने पकम बाबत किरा जुड़ेगी मिनवालो संग चे जिक्र दा हो मोशो मुंग सरा दुमर मोतबर मोतबर लिखवाला नास्ती खुद माप बरखमान चिकम कार टाकले शो न अगा दे दिमुंग दिनन मोतबर मशर चिकम दे दिमुंग पीर सेब चिकम दे दिस्तायन छा पनुम मान दे छा दे पार रा जोड़ शिविदा दे हारून बादशाह जी दे पारा दे हगई दे फन और दे शख्सियत पर हवाला माने से खबर माता राकड़ी शिव जिता सुबह कोई खो बहर हल दा नमूना दे ऑर्गेनाइजिंग कमेटी दा बज अखलमा खो खास कर जे माना कम कशरान दे तो बज खास कम जिता सुबह हर नुमता लासुन अपड़ा कोई माता दुमर खंद राको दे इमरान सफी से अगदलता सादा सादा अंदाज कने जी दे अगे न दे अगे दे मिनी अंदाजो शो चे अगे माने दा प्रेशर बिल्कुल नो दा अगे माने खुशहाली वचे दल स्टेज तरालो दा दमर मोतबर गुंडा रा अगरा जोड़ कड़ी दा सहरा दे अगे पसर दा इमरान साफी दी परा देर जात ला सुनो पड़ा कार जी अगे सरा सरा दा मैनेजिंग डायरेक्टर अजमल शाह साफी यूसुफ जई से चिकम दे स्ता सुडेरा मनन जी ता सुडेर मेहनत न कड़ी दी जी अली यूसुफ जई चिकम दे दा सीईओ दे आईडिया विजन वाला गई दे परा देर जात ला सुनो पड़ा कार दी जी मुफरिक शाह साहब दे जी द सीईओ दे दे एक्सपो मार्केटिंग वाला अगई देर ज्यादा ला सुनो प्रकार इलियास साहब दे जी शिराज कुरेशी साहब दे तुफेल साहब दे जी माच संग मीनवाल तास तो हुए डेर लोई लोई लिखवालान अदिबान शायरान हुनरमंदान सियासत मदारान डॉक्टरान द मीडिया मलगरी दिजवंद हर अड़ख वाला मलगरी दे हगई मुंग डेर यो जहान मनन कऊचे अगैराल दा दे माँ दा जड़ई ओ लगे दा दे पोमा दा जड़ई लगी दिल्यू पदे यख के पदे मास खोतन के दल तक रा टोल शिवी दी खुमिन वालो आगे सरा सरस्ता सुप इलम की दी चे दल तक के पदे साउंड माने नास्ते नो दा कस हुम पहारून बादशाह माने दुम रमाइन दे चे अखपल नुम सरे बादशाह लिख ले दे असलम बादशाह दे पारा हुम ला सुनो प्रकार जी आगे सरा सरा माता इमरान सफी से बोवी चिदा वीडियोग्राफी की गी नन सबा पे खबर खार चे कम दे दे मुंग टोलो पुख्तनो इज्तिमाई खार दे पागे के दुम रकार दे चिदा किस्म कसान योजे तरा बलल दे डेर घट लगी दे डेर ज्यादा पैसो डिमांड कई तस यकीनो के चिकल पतो लगे जी हारून बादशाह जी गुंड दा नो अहमद चिकम दे अहमद प्रोडक्शन वाला अगम अखपल सर्विसेज ऑफर के जी बादशाह जी तस रखी अड़कत हो गस अड़कत दा समर कशरान हो दा तकड़ा तकड़ा हुनरमंदान माँ उस डॉक्टर इसरार से भी बोली दो जी ब्या माँ प्रोफेसर डॉक्टर यार मोहम्मद मकबूम खटक से बोली दो ब्या उस रातों के लायक ज्यादा लायक से बरा लो ब्याच दा मख मख दुमर लोई नुम दे मुहतरम गना जी मुंग शकील नाज मैडम हाल के मौजूद दा फारूक फिराक से भी करो शो बस पे औरज की औरज हुआ उंग पे हयातबाद की नाज तू उस्ताद साहेब गुल सेब सरा यो मजदार गोन दे पुख्तून शख्सियत पर पोड़ो रो खतो अगर तो पता हो चे रे ओकेशर रागले दे दे मोसी कई शोक के अगर तो चिमुंग जान दा से जुख जुख को नो मात हुई ची अगर खटक जाना हुआ या सब आवरे दिल गवाड़े माय बाचा जी तास यो गजल वे लो तास यकीन कही ची बगैर स स दि झिझक ना या दिलोए वाली ना अगा अगई अगा वक्स र जमजमा को दि दो जरा दोयम हा गौरस औदा नन मास खुत ने दा लोई मजल मुंग पदे के डिर चलू नहीं दखड़ी दी खुदा पल चिमुंग पपल कम पल माने एखो दे दे तरदा दमरा रसी दिलियो बला हुनरमंदान दि हगई न सिर्फ द फन दे कॉपी कवल कोशिश कई बल्कि दे हग दे ब्रेतो अंदाज दे विख्तो अंदाज दे लिबासो अंदाज हग गर्जी संगा हग खबरे संग कई हग दे कलाम इंतखाब संग कई दा मशहूर गड़े दे पुख्तनख्वा दे दी सिमी ची पटोल दुनिया के दे पुख्तो मौसीकी नन सबा दासी ओ बाम तरस वोली ची इदे न उड़ाने दे हगे मिसाल मुंगता न मिलावेगी दे सवाबई पंचपीर कली की
په ډیره معتبره کورنۍ کې زیږیدلې دا ماشوم چې بیا کله د اعلی تعلیم لپاره په خبر ته راغلو بیا په ایڈورس کالج کې د ګریجویشن نه پسته یو بل تاسو په چکچا کې هغې ته خامخا کوئ چې اول ځل د خپل د فن آغاز کوي نو هغه صحرا هغه کلام هغه عمد دې مردان او ډاکټر اسرار صاحب ته ډیر زیات لاسونه پرکار خلک بدل شو که بدل شلو وختونه د هغې نه بیا د موسیقۍ آغاز کیږي او بیا د هغې نه پس یوه داسې ډله د موسیقۍ جوړیږي چې هغه هر یو سازګر چې هغه وخت کې بې ساز هغه سره غږولو هغه نن سبا پوره پوره اکیډمي ده د استاد محترم استاد صاحب ګل صاحب ذکر بخا مخا کوم محترم استاد د ماس خان بخا مخا ذکر کوم محترم استاد د مونږ سخی صاحب همایون سخی صاحب چې دنیا په سطح د رباب ټول نه لوی نوم دی دغه یو ډله جوړه شوه او بیا بس د رنگونو ماخام په شکل کې یو البم راځي مارکیټ ته چې تجرباتي انداز کې پکې د کلام نه وړاندې خبرې کیږي او بس بیا یو ټپی رالی چې اول به کله کله غم ونو بس هغه غم نو نو بس هغه سم غم ونو بیا هلته کې په هندوستان کې یو هنرمند دا وکړي چې ما شپې خوب لیدو دا طرز مې پکې دغه کو هغه پې ځان مقبول کو بیا په اردو ژبه کې هم نن سبا خو په انګریزۍ کې په عربۍ او فارسۍ کې هم هغه طرز کافی شو هغه سلسله روانه شوه مینهوالو تر دا دمه پورې تقریبا 50 آډیو البمز چې نن سبا د نیش په حساب دي هغه سلسله ختمه شوې ده خو 50 البمز د آی په برخه باندې موجود دي هغې نه پسته بیا څه حالات داسې را جوړ شي او څه د بده مرغه دی مونږ په دې پښتونخوا کې دا یو رواج هم دی چې د هنرمند سره دوستانه داسې شکل کې جوړه کړی شي چې هغه خپلې خادۍ ته مونږ مفت راولو د هغه د سازینې هغه خرچې په وجه باندې هغه کمزوري سازینه ځان سره بوزي نو چې کله بیا د خپل د فن هغه پیش کوي نو هغه کمزوری پیش کوي نو هغې کې د فنکار هغه حیثیت را کمزوری شي څه دغه مسلې هم وي څه حالات داسې را جوړ شوه بیا هغې مجبور شوه د ملک نه هغې دې ځای نه لاړه نو بیا لاړه امریکا واشنگټن ڈی سی ته نو هلته کې بیا دومره ښایسته څوکۍ باندې فائز شوه چې د مشال ریډیو د امریکې د واشنگټن ڈی سی هلته کې چې څومره زمواریانې وې هغه دې په برخه باندې رالې بیا پس د هغې چک ریپبلک پراک ته رالې جي نن هم هلته کې میشته دي اوس هم هلته کې د خبریال په حیث باندې کار کوي او هلته کې چې هم څومره کار کوي نو هغه د هنر د پاره او د هنرمند د پاره کوي د په برخه باندې د ریډیو بلا پروګرامونه رااله شکر الحمدلله چې کوم سیس کې به هارون باچا جی ډیر زیات شومتوب نه کار اغستو خبرې به نه کولې نو د ریډیو په مت کې په دې خبرو باندې مجبوره شو چې خبرې اوس مونږ سره ډېرې کړي دي نن به سټیج باندې د فن سره سره مونږ د هارون باچا جی خبرې اترې هم اورو اوس هم چې کله موقع ملاو شي که هفتې د پاره راځي که لس ورځو د پاره راځي دې ځلې چې هم کله راغلی دی نو په خپله کورنۍ کې تقریبا څلور خادیانې وي پس د هغې هم چې څنګه تاسو سره اجمل شاه ذکر وکړو چې په اول ملاقات کې وي چې بالکل وخت نه لرم خو بیا هم هغه په دې خپلو پښتنو مشرانو کشرانو دومره مین دی چې د نن ماسخوتنی د پاره وخت را وویستو مونږ دې وخت ته ډیر زیات په درناوي باندې ګورو باچا جی تاسو مونږ ته رالی جی مونږ د هغې دپاره ډیر زیات مشکور یو جی څومره چې ارګنایزرز دي زه بختیار خټک د یو هنرمند په حیث او د خپلو ملګرو هنرمندانو د دی په حیث باندې زه دا خبرې یو ځلې بیا کوم چې زه د مردان ډیر زیات مشکور یم مونږ په پښتونخوا کې د پېښور د پښتنو د اجتماعي خار نه پسته الحمدلله مردان دویم داسې لوی خار دی چې دلته مونږ کلم راغلی یو مونږ ته ډیر زیات عزت ملاو شوی دی مونږ ته ډیره زیاته مینه ملاو شوې ده دلته کې کم از کم دا یو قوت شته دی که د پښتنو د یو قوت یو قوم په حیثیت باندې څوک قتل غواړي هغه د مردان ته یو ځل خامخا راشي هغه د پښتنو دا مینه د یو ځل خامخا وګوري ما که څه خبرې کمې کړي کمی خو مې بالکل نه دي که زیاتې مې کړي هغه راته وبخئ او زه پخپله نن د بختیار خټک په حیث بالکل نیم راغلی زه صرف هارون باچا جی په مردان کې ژوندۍ سازونو سره اورېدل غواړم الله مولا را مننه کوم.